भगवानुवाच पशं प्राहुरव्ययम् छन्दामि परिणानि ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ಶ್ರೀಪತಿ ಹೆಗಡೆ ಹಕ್ಲಾಡಿ ನನ್ನೆಲ್ಲ ಮೀಡಿಯಾ ಫೋಕಸ್ ವೀಕ್ಷಕ ಮಿತ್ರರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಅದು ಉಡುಪಿಯ ಕೃಷ್ಣನ ನಾಡು ಗೀತೆಯ ಕೊಟ್ಟ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ದೇವರ ನಾಡು ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ ಗೀತ ಕಂಠ ಯಜ್ಞ ಲಕ್ಷ ಕಂಠದಿಂದ ಹೊರಬಂದ ಸುಶ್ರಾವ್ಯ ಸ್ವರಕ್ಕೆ ಬೆಸೆದ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಸ್ವರ ಗೀತೆಯ ಹದಿನೈದನೆಯ ಶ್ಲೋಕ ಪಠಣ ದೇಶವನ್ನೇ ಭಕ್ತಿಯ ಒಂದು ತಂತಿನೊಳಗೆ ಬೆಸೆದ ಕ್ಷಣ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ನಾಯಕತ್ವ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿಯ ಒಗ್ಗಟ್ಟಿನ ಅಪೂರ್ವ ಕ್ಷಣ ಸ್ನೇಹಿತರೆ ನೋಡ್ಕೊಂಡು ಬರೋಣ ಬನ್ನಿ वेदत वेदविना अधश्चो त्वम् प्रसृता सत्यशाः गुणप्रवद्धाविषयप्रवाणाः अधश्च अश्वतमेन सुविधम् अतङ्गशस्त्रेण कृतेन जित्वा ततः परम् दत्तरिमारिम् यस्मिन् गतानि वर्तन्ते भूया तमेव कार्यम् पुरुषम् प्रपद्ये यतः प्रवत्ते प्रजातु

शस्थानेन्द्रियाणि भजस्तानि करोते सुरीरम् जाषे जगतामते च ग्रहेन्द्रेतानि मयाते वायुजम् प्रथमम् प्राणमेवता अनुजायमनुयम् विषयानुपसेवते अपुराणम् संश्रिमम् वा ते भुञ्जानम् वा गुणान्वितम् विमोदानानुपश्रङ्गे पश्यन् विज्ञानदक्षुता न्दो योगिनश्चैनम् पश्यन्त्यात्मन्यवस्थिरम् द्विगन्तोषकृः नैलम् पश्यन्त्य चेतः यदा विद्यम् जेतो जगदधाशय चेतिलम् जनदे जभूतानि धारयाम्योजः उश्रामि दोषते सर्वान् सोमो भू महात्मा सर्वेच्छा राम को आनंदा वेदांशतर वेदांशतर हे राम हे वेदन्यो वेदांशतर वेदांशतर पुरुषस्त्वन्यः परमाद्युदानः यो लोकत्रयमाविश्व विभक्तव्ययेश्वरः यस्माचरमवेदोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽन्विलोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः यो मामेव मतम् मूढो जानाति पुरुषोत्तमम् स सर्वविभजति माम् सर्वभावेन भारत इति योजतमम् शास्त्रम् इदमुक्तम् मया नृद्भाव भगवद्गीतासु उपनिषत्सो ब्रह्मविद्याय ಸ್ನೇಹಿತರೆ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿ ಈ ಸಾರ್ವಜನಿಕ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಕೂತು ಹೀಗೆ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪಠಣ ಮಾಡಿದ್ದನ್ನು ಹಿಂದೆ ಕಂಡೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಕಾಣಕ್ಕೆ ಸಿಗುತ್ತೋ ಇಲ್ವ ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಮೋದಿಯ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪುರುಷೋತ್ತಮ ಶ್ಲೋಕ ಪಠಣ ಬಗ್ಗೆ ನಿಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯ ಕಾಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದರೆ ಮೀಡಿಯಾ ಫೋಕಸ್ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಹಾಗೂ ಶೇರ್ ಮಾಡೋದು ಬರೀಬೇಡಿ ಮತ್ತೊಂದು ಹೊಸ ವಿಷಯದೊಟ್ಟಿಗೆ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಬರುತ್ತೇನೆ ಅಲ್ಲಿಯ ತನಕ ನಮಸ್ಕಾರ ಜೈ ಕರ್ನಾಟಕ ಜೈ ಹಿಂದ್